ਭਾਜੀ ਆਇਓ ਨਾ ਰੁਕ ਜਾ ਹਲੇ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਸਮੁੱਚੇ ਸੰਸਾਰ ਦੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਪਿੰਡ ਕੋਟ ਦੇ ਵਿੱਚ ਚੀਫ ਕੋਟ ਬੱਬਰਾਂ ਦੇ ਜੋ ਯਾਦਗਾਰ ਬਣੀ ਹੈ ਸ਼ਹੀਦਾਂ ਨੂੰ ਨਮਸਕਾਰ ਕਰਦੇ ਹੋਏ ਸਾਰੇ ਸੰਸਾਰ ਦੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਦਾਸ ਬੇਨਤੀ ਕਰਦਾ ਦਮਦਮੀ ਟਕਸਾਲ ਦੇ ਮੁਖੀ ਸੰਤ ਬਾਬਾ ਹਰਨਾਮ ਸਿੰਘ ਜੀ ਖਾਲਸਾ ਪਿੰਡਾਂ ਵਾਲੇ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ਾਂ ਵੱਲੋਂ ਅਤੇ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ ਦਾ ਸੇਵਾਦਾਰ ਹੋਣ ਦੇ ਨਾਂ 'ਤੇ ਬਾਬਾਣੀਆਂ ਕਹਾਣੀਆਂ ਪੁੱਤ ਸਪੁੱਤ ਕਰੇਨ ਜੋ ਦੁਆਬੇ ਦੇ ਵਿੱਚ ਬੱਬਰਾਂ ਨੇ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਪੱਧਰ 'ਤੇ ਸਿੱਖ ਕੌਮ ਦੀ ਅਣਖ ਅਤੇ ਗੈਰਤ ਵਾਸਤੇ ਜਿੱਥੇ ਆਪਣੀਆਂ ਜਵਾਨੀਆਂ ਨੂੰ ਨਿਸ਼ਾਵਰ ਕੀਤਾ ਆਉਣ ਵਾਲੇ ਭਵਿੱਖ ਨੂੰ ਨਵਿਆਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਸੇਧ ਦਿੱਤੀ ਕਿ ਪੰਥ 'ਤੇ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਭੀੜ ਪੈ ਜਾਵੇ ਆਪਣੇ ਸਰੀਰ ਦੀ ਅਹੁਤੀ ਦੇਣ ਤੋਂ ਵੀ ਪਿੱਛੇ ਨਹੀਂ ਹਟਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਇਹ ਬੱਬਰਾਂ ਦਾ ਸੰਦੇਸ਼ ਸੀ ਕਿ ਹਮੇਸ਼ਾ ਸਿੱਖ ਪੰਥ ਦੀ ਖਾਤਰ ਆਪਣੇ ਗੁਰੂ ਦੀ ਖਾਤਰ ਆਪਣੀ ਕੌਮ ਦੀ ਖਾਤਰ ਆਪਣੇ ਸਰੀਰ ਨਿਸ਼ਾਵਰ ਕਰ ਦੇਣੇ ਚਾਹੀਦੇ ਹੈ। ਉਸ ਸਥਾਨ 'ਤੇ ਅੱਜ ਅਸੀਂ ਇਕੱਤਰ ਹੋ ਕੇ ਪਿੰਡ ਕੋਟ ਦੇ ਵਿੱਚ ਬੱਬਰਾਂ ਨੂੰ ਨਮਸਕਾਰ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਆਏ ਹਾਂ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਬੋਲੇ ਸੋਨਿਹਾਲ ਬੋਲੇ ਸੋਨਿਹਾਲ ਬੋਲੇ ਸੋਨਿਹਾਲ ਬੋਲੇ ਸੋਨਿਹਾਲ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਫਤਿਹ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰੋ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਸ਼ਹੀਦੋਂ ਕੀ ਚਿਤਾਓਂ ਪਰ ਲਗੇਂਗੇ ਹਰ ਬਰਸ ਮੇਲੇ ਵਤਨ ਪਰ ਮਿਟਨੇ ਵਾਲੋਂ ਕਾ ਬਾਕੀ ਜਹੀ ਨਿਸ਼ਾਂ ਹੋਗਾ। ਦੇਸ਼ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਲਈ ਦੇਸ਼ ਦੀ ਸੁਤੰਤਰਤਾ ਦੇ ਲਈ ਅਣਖ ਲਈ ਗੈਰਤ ਲਈ ਸਭਾ ਮਾਣ ਲਈ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਕੁਰਬਾਨੀਆਂ ਕਰਦੇ ਹਨ ਵਿਰਾਸਤ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਾਂਭਣ ਦਾ ਯਤਨ ਕਰਦੀ ਆ। ਮੈਂ ਵਧਾਈ ਦਿੰਦਾ ਕੋਟ ਪਤੂਹੀ ਦੇ ਸਮੁੱਚੇ ਨਗਰ ਨਿਵਾਸੀਆਂ ਨੂੰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਬੱਬਰਾਂ ਦੀ ਚੀਫ ਕੋਟ ਸਮਝੀ ਜਾਂਦੀ ਇਸ ਪਾਵਨ ਧਰਤੀ 'ਤੇ ਬੱਬਰਾਂ ਦੀ ਯਾਦਗਾਰ ਸਥਾਪਿਤ ਕੀਤੀ। ਇਹ ਧਰਤੀ ਜਿਹੜੀ ਆ ਇਸ ਧਰਤੀ ਨੇ 4 ਬੱਬਰ ਸ਼ਹੀਦ ਪੈਦਾ ਕੀਤੇ। ਇਸ ਧਰਤੀ ਨੇ ਜੇਲ੍ਹ ਦੀਆਂ ਦੀਵਾਰਾਂ ਵਿੱਚ ਬੰਦ ਹੋਣ ਵਾਲੇ ਬਬਰੀ ਯੋਧੇ ਪੈਦਾ ਕੀਤੇ। ਮੈਂ ਜਿੱਥੇ ਉਹਨਾਂ ਮਹਾਨ ਸ਼ਖਸੀਅਤਾਂ ਦਾ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦਾ ਉਹਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਬਬਰ ਪਰਿਵਾਰਾਂ ਦਾ ਵੀ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦਾ ਹਾਂ। ਮੇਰੇ ਨਾਲ ਤਰਨਜੀਤ ਸਿੰਘ ਜੀ ਥਾਂਦੀ ਸਾਹਿਬ ਪਿੰਡ ਦੌਲਤਪੁਰ ਤੋਂ ਇਹ ਬਬਰਾਂ ਦੀ ਵਿਰਾਸਤ ਦੇ ਵਾਰਸ ਹਨ। ਜਥੇਦਾਰ ਕਰਮ ਸਿੰਘ ਬਬਰ ਦੌਲਤਪੁਰੀਆ ਜੋ ਮੋਢੀ ਬਬਰਾਂ ਵਿੱਚੋਂ ਇੱਕ ਸੀ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਤਖਲਸ ਸੀ ਬਬਰ ਔਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਤਖਾਲਸ ਬਬਰ ਤੋਂ ਹੀ ਇਸ ਲਹਿਰ ਦਾ ਨਾਂ ਬਬਰ ਲਹਿਰ ਪਿਆ। ਤੋ ਸਾਧ ਸੰਗਤ ਅੱਜ ਉਹ ਪਰਿਵਾਰ ਸਾਡੇ ਦਰਮਿਆਨ ਨੇ ਪਰਮਜੀਤ ਸਿੰਘ ਜੀ ਰੱਕੜ ਸਾਹਿਬ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਸਰਕਾਰਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਕਰਕੇ ਅਤੇ ਇਹ ਯਾਦਗਾਰ ਸਥਾਪਿਤ ਕੀਤੀ। ਮੈਂ ਦੱਸਣ ਵਿੱਚ ਖੁਸ਼ੀ ਮਹਿਸੂਸ ਕਰਦਾ ਹਾਂ ਕਿ ਜਥੇਦਾਰ ਬਾਬਾ ਚਰਨਜੀਤ ਸਿੰਘ ਜੀ ਜੋ ਕਿ ਦਮਦਮੀ ਟਕਸਾਲ ਦੇ ਮੁਖੀ ਹਨ ਔਰ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ ਦੇ ਐਗਜ਼ੀਕਿਊਟਿਵ ਦੇ ਮੈਂਬਰ ਹਨ ਅਸੀਂ ਬੇਨਤੀ ਕੀਤੀ ਉਹ ਵੀ ਬੱਬਰਾਂ ਦੇ ਇਸ ਪਾਵਨ ਅਸਥਾਨ 'ਤੇ ਹਾਜ਼ਰੀ ਭਰਨ ਲਈ ਨਤਮਸਤਕ ਹੋਣ ਲਈ ਅਤੇ ਇਸ ਅਸਥਾਨ 'ਤੇ ਪਹੁੰਚੇ। ਅਸੀਂ ਹੁਣ ਸ਼ਮਾਂ ਰੋਸ਼ਨ ਕਰਨੀ ਆ ਅਤੇ ਸਤਸੰਗਤ ਜੀ ਇਹ ਸ਼ਮਾਂ ਜਿਹੜੀ ਆ ਆਉਣ ਵਾਲੀ ਨਸਲ ਨੂੰ ਆਉਣ ਵਾਲੀ ਜਨਰੇਸ਼ਨ ਨੂੰ ਆਉਣ ਵਾਲੀ ਪੀੜ੍ਹੀ ਨੂੰ ਇਹ ਸੰਦੇਸ਼ ਦੇਵੇਗੀ ਕਿ ਜਿਹੜੇ ਕੁਰਬਾਨੀਆਂ ਕਰਦੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਦੇਸ਼ ਲਈ ਮਰਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸੰਸਾਰ ਸਦਾ ਚੇਤੇ ਕਰਦਾ। ਮੇਰੇ ਉਸਤਾਦ ਗਿਆਨੀ ਦਇਆ ਸਿੰਘ ਜੀ ਦਿਲਵਰ ਸਾਹਿਬ ਇੱਕ ਧਾਰਨਾ ਪੜ੍ਹਦੇ ਸੀ ਭਲਿਆਂ ਪੁਰਸ਼ਾਂ ਦਾ ਗਾਉਂਦੀ ਹੈ ਜਸ ਦੁਨੀਆ ਫਿਟਕਾਂ ਬੁਰਿਆਂ ਨੂੰ ਪੈਂਦੀਆਂ ਰਹਿੰਦੀਆਂ ਨੇ ਚਿੱਟੇ ਕੱਪੜੇ ਨੂੰ ਜਿੱਥੇ ਦਾਗ ਲੱਗੇ ਉੱਥੇ ਉਡੋਰ ਮੱਖੀਆਂ ਬਹਿੰਦੀਆਂ ਨੇ। ਧਰਮੀ ਪੁਰਸ਼ਾਂ ਨੂੰ ਸਦਾ ਹੀ ਸੰਸਾਰ ਚੇਤੇ ਕਰਦਾ। ਕੋਟ ਕੋਟ ਪ੍ਰਣਾਮ ਹੈ ਉਹਨਾਂ ਮਹਾਨ ਬੱਬਰਾਂ ਨੂੰ ਔਰ ਬੱਬਰਾਂ ਦੇ ਪਰਿਵਾਰਾਂ ਨੂੰ
जिन्हां ने देश की आजादी लई अपनियां शहादतां दित्तियां, अपना सरमाया, अपना पैसा, अपनियां जमीन जायदादां सब कुछ देश दे समर्पित करके एक ही निशाना सी, देश आजाद होवे असी भावे बर्बाद हो जाइए। पर उन्हां दियां यादगारां इत्थे स्थापित होईयां ते सानू बड़ा माण है, सानू बड़ा फखर है। बेनती करांगा दो मिनट लई साडे सत्कारयोग हरजिंदर सिंह जी साहनी साहब, वह भी अपने विचार जिहड़े आ उह दो मिनट दे संगतां नाल सांझे करनगे। वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतह। बोले सोनिहाल। मैं बड़ी खुशी महसूस कर रहा कि इस वक्त मैं जो इस जगह पर खड़ा वो एक मुकामी जगह है। बब्बर शब्द वरत्या जाता है, बब्बर का मतलब होंदा है शेर, बब्बर शेर। शेर कई तरह के है, जिहड़े शेरों बारे कुछ जानते हैं, बब्बर शेर वह शेर होंदा कुदरत वालों शक्ति बहुत होंदी है, उहदे विच रहिंदा वह अपने जाप के विच है। पढ़ियो कि चैप्टर। सो बब्बर शेर कोई कोई होंदा दुनिया से, उन्हां दे नां ते लहर चली आ और इतिहास जदों पढ़ते हैं तो रोंगटे खड़े हो जाते हैं। और मैनू इस वेले खुशी है कि करम सिंह जी की वंश विचों इस वक्त भाई साहब साढ़े को खड़े आ, बिल्कुल तरनजीत सिंह, और बिल्कुल करम सिंह का रूप इस तरह दिखता जिदा। सो मैं साढ़े महापुरख संत महापुरख बाबा चरणजीत सिंह जी जल्लोवाल वाले जसोवाल वाले सॉरी, ये अपनी श्रोमणी कमेटी के एग्जैक्टिव मैंबर है, और वैसे भी इन्हों टीवियाँ तुम आम देखा होना, ये भी इस पासे डटे हुए आ। सो आप भी सारे तहिया करिए कि आप जी सा पिछली लहर है जिन्होंने बब्बर लहर कहते हैं, ज कोई भी लहर चली है जी गुरु गोबिंद सिंह के कदम चिन्ह से बनी चली है, आपां उहदे धारनी बनीए, उहदे राही बनीए, उहदे पांधी बनीए, तां जो जिहड़ा साडा देश है ये सुखी बस सके। क्योंकि जिहड़ी शहीद दी जे अंग्रेजी विच मैं डेफिनेशन करां, दे डाइड सो दैट वी मे लिव, असीं जी सकीए, इस करके उन्होंने वो मर गए, सूलिया ते टंग हो गए, अपने आप नूं टोटे टोटे करा लिया। क्यों? क्योंकि साडियां आउण वालियां जिहड़ियां पीढ़ियां वो सुखी बस। गलत फैसला ले लिया, लेट हो गए, पहला तो अस तुहाडे तों इस लेट होने की माफी मांग रहे हैं। अज क्योंकि 100 साल पूरा हो गया तो इस त्यौहार से मैं पढ़िया ही मास्टर मोता सिंह होना बारे भी, तो 100 साल पूरा जो मास्टर मोता सिंह होनी 1921 इतने दबान पर आए सी, टक्कर सी सरकार अंग्रेजी ना कि मोता सिंह नूं फाड़ना, तो मोता सिंह होनी सी पे मैं हाथ नहीं आता जी दे जी, तो उस टक्कर दे विच अंग्रेज़ के हाथ कंडे जो भी सी वो फेल हो गए सी। फिर 440 आजादी संग्राम के मास्टर होना दियाँ जो कुरबानियाँ वो कह आनिया दसिया नहीं जा सकदियाँ। सो अज तुसी बड़भागी नगर निवासी हो, उन्हां महान सूरमियां दी देश भगतां दी याद विच ये पुरब मना रहे हैं, तो तुसी धनता दे पात्र हो। अज क्योंकि ये दिन मनाने बहुत अहम इस करके भी हो गया कि हिंदुस्तान की हालत दिनों दिन बहुत बदतर होंदी जा रही है, खास करके पंजाब दे लोकां दी, पंजाब दी किसानी जिस स्थिति दे विचों दी गुजर रही है वो अज साडी लई बहुत चिंता का विषय आ। इस करके उन्हां महान सूरमियां नूं याद रख के उन्हां दियां कुरबानियां उन्हां दे मार्गदर्शन ते चल के ही अज ये पंजाब दे किसान मजदूर जां पंजाबी ये संकट दे विच्चों निकल सकदे आ। इन्हां कहिंदा होया मैं तुहाडा फिर बहुत बहुत धन्नवाद आ कि तुसीं मैनूं मौके ते टाइम दिता कुछ गल्लां करन दियां। वाहिगुरु जी का खालसा। ठीक है।
बोले बोले सोनिहार, बोले सोनिहार, खुशियां दे जकारे जावे, निहाल हो जावे, बब्बर शहीदां सिंघां दे मन नूं भावे, सति श्री अकाल। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। ओए उत्ते पा देना, कोई नहीं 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 कुछ ਉਹਨੂੰ ਫੜਨ ਲੱਗ ਚਲਦੀ ਬਸ ਚਲਦੀ ਚਲਦੀ ਲੈਟ ਕਰਕੇ ਹੈ ਚਲਦੀ ਹੈ ਚਲਦੀ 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 ਨਿੱਕਾ ਜਿਹਾ ਥੋੜਾ ਬਣਾ ਲਓ ਟੇਢੀ ਕਰ ਲਓ ਨਹੀਂ ਚਲਦੀ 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 ਸੋਨਿਹਾਰ
श्री अकाल। बोले सो निहाल सत नाम वाहे गुरु सत नाम।